रोज गहूँ लड़ाएन, पुरवा के बहिनी मोर बदन कुलाए। बहिनी ओ परा ला सोचे, ओ परा ला सोचे, काला ला बहिनी। सब संगवारी मन ला सेवा जोहार, नमस्कार, राम राम। संगवारी हो, अभी मैं पहुंच गए हूं हमर छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के नवागढ़ विकासखंड के अंतर्गत ग्राम झिलगा। झिलगा बहुत सुंदर गांव है संगवारी हो। आज मैं अपन हमर झिलगा के सुंदर तावी परिवार में बेटा के धूमधाम से बिहाव करे जाथे, ओकरो कुछ झलक देखावत हूँ। तो संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहो और नवा हो तो हमर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले मोर अवइया नवा नवा वीडियो के सूचना अपन तक के पहुँच जाही। का करथस गुड्डू? पानी मारत हंव। पानी मारत हस, काबर मारत हस जी पानी? रोड ला साफ करत हंव। रोड ला साफ करत हस, शादी होत हे। हाँ। भाई के शादी होत हे, सफाई करत हस। हाँ। हाँ। हो, अब चलथन बिहाव घर म। आप मन देख सकत ह दीवार म कतका सुघर चित्रकारी करे गे, मतलब बहुत सुंदर लिखाए हे, परिणय बंधन दया शंकर संग नंद कुमारी मरावी परिवार आपका हार्दिक स्वागत करता है। बहुत बढ़िया, आप मन देख सकत ह, बढ़िया सड़क के चित्र बना के, झिलगा से 0 किलोमीटर, खैरझिटी 28 किलोमीटर। चारों मुड़ा कतका सुघर घर हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया बीच म अंगना हे, अउ अही अंगना म सुंदर लइका के तेल हरदी चढ़ावत हे, आप मन देख सकत ह। गुड्डू के बिहाव होवत हे, गुड्डू के नाम हे दयाशंकर। दयाशंकर के बिहाव संगवारी हो, आप मन देख सकत कइसे सुंदर तेल हरदी चढ़ावत हे। संगवारी हो, आज भी गांव म बर बिहाव होथे, त आप मन देख सकत ह कइसे सुंदर रीति रिवाज परंपरा से कइसे सुंदर बिहाव ल निभाए जाथे। आप मन देख सकत ह बड़े सुंदर महतारी मन के अचरा ह लइका के मुड़ म हे, सुंदर नोनी ह तेल हरदी चढ़ावत हे। हरदी चढ़े के बाद संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया चिकट के तैयारी हो गे। दीदी बहिनी न आहे, बढ़िया भैया भौजी न बढ़िया चिकट म खड़े हे, सुंदर चिकट के कार्यक्रम चलत हवय। तो हमर छत्तीसगढ़ के संस्कृति आय संगवारी हो, आज भी सुंदर हमर गांव म जब बर बिहाव के आयोजन करे जाथे, जेमा देवता ला चिकट हरदी आही, प्रत्येक जेन रीति रिवाज हे ते सुंदर निभाए जाथे। तर अभी चिकट के कार्यक्रम चलत संगवारी हो। अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना अपन तक के पहुँच जाही। चिकट के कार्यक्रम चलत संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत ज्यादा भीड़ हे। पूरा पारा बस्ती के दीदी बहिनी मन अउ घर परिवार के बेटी माई मन ह चिकट के कार्यक्रम म शामिल होए अउ भौजी हे दे लुगरा बांटत हवय, मतलब सबके कंधा म लुगरा डालत हवय। चिकट म आए हच? हाँ। हाँ। चिकट के कार्यक्रम म जेन दीदी, बेटी, माई मन शामिल होए संगवारी हो, जेन चिकट म आए हे, तेन मन ल आप मन देख सकत ह, कइसे गुड्डू लइका मन सुंदर नाश्ता पानी सब बांटत हवय। कतका सुघर संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया टेंट लगे हे, नीला ड्रम रखाए हवय, कतका सुघर एदे चूल्हा बने हवय, अउ बढ़िया भात साग ह चुरत हवय, अउ चाय ह बनत हवय। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल म बढ़िया सुंदर दया शंकर के बिहाव के वीडियो ल देखत ह, कमेंट बॉक्स म लिख के जरूर भेजहू। पाँव परत हँव दाई। हाँ, खुश रह। बने बने दाई? हाँ, बने हे। कोन गांव ले आए हस बिहाव म? मैं लालपुर ले आए हँव। त कतेक दूर हे लालपुर ए मेर ले? ए हे पुटपुरा, खुटेरा। हाँ। हाँ, ओही मेर ले आए हँव। बिहाव म आए हँव कहिथे? बिहाव म आए हँव। गुड्डू के होत बिहाव? ओ, गुड्डू के होवत हे बिहाव। अउ कोन गांव जाही बरात? खैरझिटी जाही। खैरझिटी जाही? हाँ। त का बूता करत हस अभी एदे? एदे गोभी, टमाटर सब पउलत हे। हाँ, गोभी, टमाटर सब ल पउलत हे। हाँ। हाँ। के झन आए हस लालपुर ले? लालपुर ले तीन झन आए रहेन। हाँ। हमन काल चल दिन गाड़ी म आए रहिस, बाइक म। हाँ। हाँ, त ओकर एहे मोर बहू बड़े आए रहिस हे। हाँ। अउ राकेश के अम्मा आए रहिस हे। अउ मन चल दिस के दे? अउ मन चल दिस। अउ तैं गोभी पउलत हस? मैं गोभी टोरत हँव। हाँ। हाँ। कोन गांव ले आए हस दीदी तैं ह? तारेगांव ले। तारेगांव ले आए हस? हाँ। के झन आए हस? तीन झन। तीन झन आए हस? हाँ। बिहाव म आए हस? हाँ, बिहाव म आए हस। हाँ, त अभी का बूता करत हस एदे? ये दे सेमी बनावत हन। हाँ, का सेमी ये ह? बटराही सेमी। बटराही सेमी के दे? हाँ। हाँ। का नाम हे गुड्डू आप मन के? परदेसी। अउ का बूता करथस जी? खेती किसानी करथस। हाँ, खेती किसानी करथस 12 महीना? हाँ। हाँ, त अभी कहाँ हस अभी? अभी शादी में आए हँव। शादी में आए हस? हाँ। काखर होथे शादी? भाई के। अउ कोन गाँव जाही बरात? खैरझिटी। त के बजे निकलहू बरात? करीब करीब 12-1 बजे निकल जाबो। 12-1 बजे निकल जही कहि दे। हाँ। मतलब दिन के जाबो कहि दे। हाँ, दिन के जाबो। हाँ। का नाम हे नोनी तोर? धनेश्वरी। अउ कोन गाँव ले आस तू गा? बिजराडीह ले। कोन मेर होथे गाँव ह? भाटापारा में। भाटापारा में होथे? हाँ। तो उहाँ ले आएस बिहाव म? हाँ। कोन गाँव आएस अभी बिहाव म? झिलगा। झिलगा हे? हाँ। काखर शादी होथे? भाई के। अउ कोन गाँव जाही बरात? खरजीटी। खरजीटी जाही, पथरिया मेर के? हाँ, खरजीटी। हाँ। लहसुन छिलत हँव। का करत हस नोनी? लहसुन छिलत हँव। लहसुन छिलत हस? अउ का साग चुरत हे? गोभी भाजी, आलू गोभी। हाँ। सेमी। हाँ, ओकरे बर लहसुन ल छिलत हँव कहिथे। हाँ, का साग हे नोनी? एती दे। का साग रांधत हस? गोभी, भांटा, आलू। हाँ, ये तो गोभी भाजी दिखत हे। कोन गाँव ले आस तैं ह? बगुड़वा। बगुड़वा ले आए हस? अउ का बूता करत हस अभी? भाजी पउलत हँव। का भाजी? गोभी भाजी। गोभी भाजी? हाँ। रांधी यही ला अभी? हाँ। हाँ। कन्या बिहान के बेरा ए संगवारी हो, आप मन देख सकत ह कइसे सुंदर बेटी मन एक जगह सुंदर बैठे भात साग रांधत हवय। का नाम हे नोनी तोर? का नाम हे? पुष्पा मरावी। हाँ, अउ का करत हस अभी? ए, दाल बनावत हँव। का दाल रे? राहेर दाल। राहेर दाल रे? हाँ। तरिया के पानी म रांधत हस धन घर के पानी म? ये टेप नल के। टेप नल के? हाँ। हाँ। तोर का नाम हे नोनी? द्रौपदी। अउ का बूता करत हस अभी? ए दे, खाना बनावत हँव। खाना बनावत हस, त का का साग चुरत हे अभी? गोभी, आलू, दाल। हाँ। हाँ। अउ आज बरात जाही आज? हाँ, हाँ, आज। कोन गाँव जाही बरात? खरझिटी। खरझिटी के पथरिया मेर के? हाँ, हाँ। बने बने भौजी। हाँ। का नाम हे तोर? न्यारी। अउ का बूता करथस? खेती खार करथन गा। खेती किसानी काम करथस? हाँ, बटरी लुथन, तिवरा लुथन। हाँ, त बेटा के बिहाव करत हस? हाँ। त बिहाव गीत गाए बर आथे? हाँ। ले न गा त बिहाव गीत। समधिन के लुगरा चिरा गे, चिरा गे, ले चला दर्जी दुकाने भौजी ला, ओ तो ले चला दर्जी दुकाने। अउ गा हाँ। तोर का नाम हे गुड्डू? आयुष। अउ कतका पढ़थस? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। हाँ। अउ कौन से विषय अच्छा लगथे तोला? इंग्लिश। इंग्लिश अच्छा लगथे। तोर का नाम हे गुड्डू? यशवंत। अउ कतका पढ़थस? सातवीं। सातवीं पढ़थस? हाँ। हाँ। अउ भात मिलथे स्कूल म? हाँ। का का देथे खाए बर? कुछु भी दे देथे, भात उत देथे, दार साग। अउ मीठा? पापड़ देथे। देथे? तोर का नाम हे छोटू? निशांत। अउ कतका पढ़थस? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। कौन से विषय अच्छा लगथे? हिंदी। हिंदी अच्छा लगथे? हाँ। कुछ जानथस दू चार लाइन हिंदी म? हाँ। बने बने भौजी। हाँ। का नाम हे तोर? बिसन। अउ का बूता करथस? अउ खेती बाड़ी करथन। हाँ, खेती बाड़ी करथस। हाँ। त अभी लइका के बिहाव करत हस? हाँ। कोन गाँव जाबो बरात अउ? खरझिटी। खरझिटी जाबो? हाँ। त बिहाव गीत गाए बर आथे तोला? अब गा दूँ अलवा जलवा। ले ना गा दे अलवा जलवा त बिहाव गीत। हाँ, आवय घलो नहीं। ले जइसे आथे तइसे गा दे। तेल हरदी गीत गा मगा। हाँ, तेल हरदी गीत गा दे, हाँ। एका तेला चघी गे, एका तेला चघी गे, ओ देव नारायण, ओ देव नारायण। हाथ मा कनकन तोरा माथे मा मउरे। गांव के आदिशक्ति महामाया मंदिर आय संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया सुंदर बारात जाए के बेरा दयाशंकर कइसे माता रानी के दर्शन करे बर आए हे। दर्शन करे के बाद संगवारी हो, हमन ला चलना हे खैरझिटी गांव बारात। तैयारी संगवारी हो बारात जाए बर, अउ लइका सियान मन बैठ गे हे। अब चलथन बस के भीतर म, लइका मन ला देखत हन कोन कोन लइका ह बारात जाए बर तैयार हावय तेला। कोन गांव जाबे बारात? खैरझिटी। खैरझिटी जाबे? अकेला? बस। कोन गांव जाबे बारात? खैरझिटी। खैरझिटी जाबे? हाँ। अब पहिली बैठ गे? हाँ। खिड़की के तीर म घाम म? हाँ। गरमत लगत नहीं हे? ना। का नाम हे छोटू तोर? आयुष। कतका पढ़थस छोटू? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। त बारात आए? हाँ। तो चश्मा तो मस्त हे, तो एक नंबर करिया करिया दिखत हीरो कस। हाँ। हाँ। तो का नाम हे गुड्डू? खिलेंद्र। का नाम हे? खिलेंद्र। ते बारात आए हे? त नाचबे कि नहीं बाजा बाजी त? नाचबे ना? का नाम हे गुड्डू आप मन के? अनिल साहू। का नाम हे? अनिल साहू। अउ कतका पढ़थस जी? आठवीं। आठवीं पढ़थस? हाँ। कोन गांव जाथस स्कूल? पुटपुरा। पुटपुरा म? हाँ। अउ कोन से विषय अच्छा लगथे तोला? मोला इंग्लिश। इंग्लिश अच्छा लगथे? हाँ। त अभी बारात आए हे? हाँ। बढ़िया लगत हे? हाँ, बढ़िया लगत हे। अउ नाचबे कि नहीं तो? नाचबो। बाजा बाजी त? नाचबो। त कोन से गाना म नाचबे तैं? मैं हाँ। हाँ। सिद्धू मूसेवाला। हाँ। का नाम गुड्डू आप मन के? खेलावन मरावी। सेवा जोहार। सेवा जोहार। सब बढ़िया बढ़िया? सब बढ़िया बढ़िया। बरात आइस का? हाँ, बरात आए। काकर बिहाव होथे? दया शंकर। भाई हे? भाई हे, छोटे भाई। बरात आए हे? हाँ। त कोन गाँव ले आइस तैं? मैं आए हँव पड़रिया झाप ले। पड़रिया झाप ले? हाँ। ए मुंगेली जिला म आथे ना गाँव? हाँ। हाँ। त बढ़िया लगत बरात आइस त? एक नंबर। एक नंबर के दी। हाँ। बरतिया मन ह संगवारी हो, आप मन देख सकत ह कइसे सुग्घर नाचत हे। बढ़िया हमन खैरझिटी गांव पहुंच गेन, सुंदर बरतिया मन ह नाचत हवय। नाच दन बाजा बाजत हवय संगवारी हो, भैया सुंदर झमाझम नाचत हवय। खैरझिटी गांव अउ झिलका गांव के सगा मन एक जगह बढ़िया सकलाए हे, बारात आए हवन त, अउ सुंदर दोनों पक्ष के समधिन बढ़िया एक जगह सकलाए हवय, सुंदर संधि भेंट करत हवय। आप मन देख सकत ह कइसे सुंदर रंग, गुलाल, दिया, गौरी गणेश सब बनाए हे, सुंदर तैयारी ह चलत हवय। नाश्ता में का का मिले छोटू? रसगुल्ला। रसगुल्ला हे का हे? बालूशाही। बालूशाही हे, हाँ। नमकीन हे। हेलो, हाय। लाइक करें, शेयर करें। रतियन धूमधाम से नाचिस कूदिस संगवारी, ओखर बाद सुग्घर आप मन देख सकत हे, एक जगह सुग्घर सब झन बैठे हे अउ नाश्ता पानी सब झन खावत हवय। का नाम हे गुड्डू आप मन के? मोर उदयराम धुर्वे नाम हे गा। अउ का बुता करथस? बस मिस्त्री करथन। अभी बरात आए हे? हाँ, बरात आए हे। का का मिलिस नाश्ता पानी में? नाश्ता में अभी तो खाए नहीं हे, बताहा अभी खा के। अभी खाए नहीं हे? हाँ, हाँ। का नाम हे जी संगवारी आप मन के? मोर अशोक कुमार साहू नाम हे भैया। हाँ, अउ का बुता करथस? मैं ह खेती किसानी करथंव गा, अब का हे, हाँ। मिस्त्री पन तको कर देथंव। दोनों काम बलाथे त। हाँ। राज मिस्त्री हंव भाई। त कइसे लागत हे मन ला, जइसे बिहाव में भी आए सारे? बारात में आए हंव त वइसे मोर ममा के बेटा के शादी होवत हे। हाँ। त आए हंव गा, त मस्त आनंद मंगल से लगत हे इहाँ। हाँ। अउ नाचे कूदेन भाई बढ़िया से। त कोन सा गाना म नाचे हे? तोर मया मा का जादू हे वो, बइहा मोला बना दिए वही गाना म नाचे हे? हाँ भाई, हाँ। एक नंबर। हाँ। का नाम हे जी संगवारी आप मन के? रमेश कुमार साहू भैया। अउ का बुता करथस? मैं ठेकेदारी चलथे मोर। हाँ, त नाश्ता पानी हो गे? एक नंबर। का का खाए हे? रसगुल्ला सब खान भाई। हाँ, रसगुल्ला। हाँ। अउ बालूशाही। बालूशाही के थे। हाँ। अभी खाना पीना हो गे? नहीं होए भाई। नहीं होए खाना? हाँ। त जइसे बारात आए त बस में आए कि बाइक में आए? बस में आए हन गा। बस में आए हे? हाँ। हाँ। का नाम हे संगवारी आपके? मोर संतोष नाम हे भैया। अउ का बुता करथस? मैं सब्जी बेचथंव। सब्जी बेचथस, कहाँ ले बेचथस सब्जी? मैं हाँ मुंगेली लाथंव। हाँ। हाँ, बाजार बाजार में बेचथंव भैया। त अभी शादी में आए हे? हाँ। त कोन कोन आए हे? मैं हाँ गाड़ी लेके आए हंव भैया। का गाड़ी? ये छोटा हाथी। छोटा हाथी? हाँ। हाँ, अउ बड़का हाथी नहीं लाए? नहीं। हाँ। हाँ। छोटा हाथी। अउ ये ससुराल डहर ले आए हंव भैया। कोन गाँव ससुराल? झिलगा। त झिलगा ले आए हे? हाँ। हाँ। खैरझिटी। त नाश्ता पानी हो गे? हाँ, हो गे। हाँ, का का खाए हे? मस्त, आलू गुंडा, मिक्सचर, हाँ। ये सब मिलिस भैया। अउ समोसा नहीं मिलिस? हाँ, नहीं। हाँ। संगवारी हो, अब भैया में थोड़कन बातचीत कर लेथन। का नाम हे भैया आप मन के? मोर पंचराम मरावी। सेवा जोहार भैया। सेवा जोहार। सब बढ़िया भैया? सब बढ़िया हे। काकर बिहाव करे भैया? बेटा के बिहाव करे हन। त कोन गाँव के रहिन बरात? खैरझिटी के रहेन। खैरझिटी। त का का गाड़ी लगाए रहे? बस बोलेरो लगाए हन। हाँ, अउ बस? बस लगाए हन। अउ का बाजा रहिस हे? बैंड बाजा रहिस हे। बैंड बाजा रहिस हे। त बढ़िया नाचे भैया? हाँ, बहुत बढ़िया। अउ बढ़िया समधी भेंट करे? हाँ, मस्त हो। हाँ, त चौथिया कब आही? ये आज आही। आज आही? आज आही। के बजे तक के आ जाही? 4 बजे आ जाही। 4 बजे आ जाही? हाँ। हाँ। राम राम भैया। राम राम भैया। सब बने बने? सब बढ़िया भाई। का नाम हे भैया आप मन के? भागीरथी। अउ का बुता करथस? बस खेती किसानी। हाँ। हाँ। अउ लइका मन के झन हे? लइका मन तो तीन झन हे। का का नाम हे? महेश, धनेश, दिनेश। अउ बिहाव कर डरे हस? अउ दू झन के नहीं होए। दू झन के नहीं होए, एक झन के हो गे? एक झन के हो गे। कोन गाँव ले बहू? उसलापुर। उसलापुर, बिलासपुर में एक ठन उसलापुर तो। नहीं, अब उसलापुर। कति? नवागढ़ के पार। नवागढ़ के पार ले लाए हस। हाँ। हाँ। झिटी गांव ले बरात ह लहुट गे संगवारी, त आप मन देख सकत ह कइसे बढ़िया बेटी माई मन ह, दीदी मन ह, सब सुंदर बरतिया मन ल परघा के घर डहर लेगत हवय। बहुत उत्साह खुशी के संग सब झन बढ़िया नाचत कूदत बढ़िया दूल्हा राजा ल परघा के लेगत हवय संगवारी। आप मन देख सकत ह कतका सुंदर पारंपरिक वेशभूषा हे, तेला सुंदर लइका मन ह धारण करे हे, दूल्हा दुल्हन धारण करे सुंदर जावत हवय। के दिन संस्कृति नंदा जात संगवारी हो। आज के जमाना म शहर होय चाहे गांव होय, बर बिहाव होथे त अभी के जमाना म दुल्हिन मन लायचा पहिरथे अउ दूल्हा मन ह का कहिथे पगड़ी पहिरथे। लेकिन आप मन देख सकत ह कइसे हमर जेन आदिवासी परिवार म जेन बिहाव तेन कतका सुग्घर संस्कृति संभाल के रखे, सुंदर मोर मुकुट धारण करे हे। दीदी संगवारी हो, आप मन देख सकत ह कइसे सुंदर खुशी के संग बढ़िया नाचत हवय। बराती मन ह घर के आंगन म पहुंच गे हवय संगवारी हो। आप मन देख सकत ह बड़े सुंदर नाचत कूदत बड़े उत्साह के संग बढ़िया परघा के लाइस हे। अउ थोड़कन म घर म प्रवेश करने ही वाला हे। दूल्हा राजा अउ दुल्हन घर के दुवारी म पहुंच गे संगवारी हो। आप मन देख सकत ह घर म प्रवेश करने ही वाला हे। नोनी मन दुवारी ला छेंक ले हवय। म टिकावन के कार्यक्रम शुरू हो गे संगवारी हो। आप मन देख सकत हव घर परिवार के बढ़िया माथा म दूबी जाय चाउर टिकही। आप मन देख सकत हव बढ़िया सुंदर पारी पारी आवत जावत हे, सब झन चाउर ल टिकत जावत हे। दूल्हा दुल्हन बड़े सुंदर बिराजे संगवारी हो, अगल बगल म सुवासिन मन घलो बइठे हवय। का साग रांधत हस जी? बोकरा रांधत हस? हाँ, स्पेशल बनाबे ना। तोर का नाम हे गुड्डू? विवेक ध्रुव। विवेक ध्रुव नाम हे छोटू? हाँ। अउ कतका पढ़थस? तीसरी। तीसरी पढ़थस? हाँ। रोज जाथस स्कूल? हाँ। अउ तोला दो एकम दो याद हे? ले पढ़ के बता। दो एकम दो, दो दूनी चार, दो तिया छः, दो चौका आठ, दो पंच के 10, दो छक्के 12, दो सत्ते 14, दो अट्ठे 16, दो नियम 18, दो दहम 20। हाँ। घर परिवार के लइका मन ह अउ भैया मन ह बढ़िया देवता ह घर में जगह बढ़िया सुंदर बइठे संगवारी हो, देवता सब झन बढ़िया पारी पारी जाके हूम देवत हवय। का बांटत हस गुड्डू? नाश्ता बांटत हे ते। हाँ, नाश्ता बांटत हे। त कोन ला देवत हस नाश्ता भी? ये चौथिया हे। चौथिया हे? हाँ, बढ़िया हे। बने बने दाई। हाँ। का बूता करथस? छेरिया चराथंव। छेरी चराथस? हाँ। अभी चौथिया हे? हाँ। आई लुगरा पहिरिस ते का नाम हे लुगरा के? बिसनी। नहीं, लुगरा का नाम हे, हाँ? एखर। हाँ? इलाज। अइसना लुगरा तहीं बर पहिरे, बाकी तो आजकल तेरी काट पहिरथे। हाँ। त के पैसा मिलथे लुगरा? 1000। 1000? हाँ। हाँ। मोदी देवत हे तेने पैसा के लेथों कहिथे। हाँ। का नाम हे संगवारी आप मन के? मोर जितेंद्र नेताम। हाँ, सेवा जोहार सगा। मैं। सेवा जोहार। सेवा जोहार। सब बने बने? सब बढ़िया बढ़िया। का खावत हस? मिक्सचर। मिक्सचर खावत हस? बालू साग। हाँ। दबात हूँ। हाँ। कौन गाँव हे नोनी? ओखर दीदी हरंव। काखर? दुल्हन के दीदी हे। हाँ, दीदी हे, त कौन गाँव हे? पथरिया ले। हाँ, हाँ। त का खात हस अभी? नाश्ता खात हंव। नाश्ता खात? मिठाई। हाँ, मिठाई। बने बने दाई। हाँ। का नाम हे तोर? रामकली। हाँ, अभी चौथिया हे? हाँ। बने लागत हे? हाँ। त का गाड़ी में आए हस? मारतल। कामा? मारतल। माजदा में आए हस? अच्छा, हाँ। अरे तो मिठाई खावत हो कि तू? हाँ। हाँ, बढ़िया हे। का नाम हे छोटू? दीपक ध्रुव। बने बने जी? हाँ, सब बने बने। का गोतियार हस? छेदैया। छेदैया, सेवा जोहार सगा। सेवा जोहार। सब बने बने ना? हाँ। कतका पढ़थस? मैं हाँ आठवीं पढ़ के छोड़ चुके हूँ। आठवीं पढ़ के छोड़ दे? हाँ। त कुछ बूता करथस? अभी ट्रैक्टर चलाता हूँ। ट्रैक्टर चलाथस? हाँ। अब माजदा नहीं चलात जी? माजदा नहीं चला, रोल दुकान लगाता हूँ। वो सीख जाई माजदा चलाए बर। हाँ। काय ट्रैक्टर फट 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 करथे ना? हाँ। नहीं ना, सीख जाबो ना माजदा भी चलाए ला। हाँ, हाँ। हाँ। कौन गाँव हे गुड्डू? खरझिटी। अब का नाम हे तोर? टिकेश्वर। हाँ, टिकेश्वर। हाँ। हाँ, अब कतका पढ़थस? कॉलेज करथंव गा। त कहाँ करथस कॉलेज? तखतपुर म। तखतपुर म? हाँ। त चौथिया हे? हाँ। बढ़िया लगत हे? हाँ। हाँ, बढ़िया हे। तोर चुंदी के स्टाइल तो एकदम झम हे छोटे, एक नंबर के। ये लगा मैं ना, पदमपुर म कटवाए हंव। पदमपुर म कटवाए, के पैसा म कटवाए हे? अरे, 40 रुपया लेथे। 40 रुपया? हाँ। बने बने जी संगवारी। एक नंबर, सब राम राम भैया। का खावत हस अभी? नाश्ता करत हन सियान दे। का का हे नाश्ता म? बालूशाही नमकीन तो हवे भैया। हाँ, आलू गुंडा समोसा नहीं? हाँ, आलू गुंडा समोसा तो कर रही आए भैया। मत कहे। का नाम हे छोटू? अनुकल्प यादव। का नाम हे? अनुकल्प यादव। हाँ, वो कहाँ रहिथे? वही बिलासपुर। बिलासपुर म? तभी तो चौथिया हे। चौथिया नहीं आने। का नाम हे भैया आप मन के? पूर्व सरपंच जलेश्वर सिंह ध्रुव, ग्राम पंचायत सेवा जोहार सगा। सेवा जोहार। सब बने बने? सब बढ़िया। त कइसे लगत हे आप मन ल यहाँ आए के बाद? बहुत बढ़िया। हाँ, त नाश्ता हो गे? हाँ, ये देख करत हन। का का खाए नाश्ता में? नाश्ता में मिक्सचर हे, मिठाई हे, बालूशाह हे, हाँ। है ना? हाँ, हाँ। सब खाए हन। हाँ, हाँ। का नाम हे भैया आप मन के? लक्ष्मण यादव, कंचनपुर पंचायत। राम राम भैया। राम राम। सब बने बने? जय बूढ़ा देव, जय गोंडवाने। जय बूढ़ा देव, हाँ। त कइसे लगत हे आप मन ल? कंचनपुर पंचायत लक्ष्मण यादव। हाँ। अभी पहुँचे हंव। हाँ। अउ जौन समाज में हमर मन के, हाँ, नाश्ता पानी बने हे, हाँ, मिठाई पेड़ा, हाँ, ओला मैं खाए हंव। हाँ। अरे अभीच्चे पहुँचे हंव। हाँ। तो सदा ये जीवन हा, हाँ, अइसने बीतय। हाँ। करत हस देवा? ये दे चाय बांटत हंव। चाय बांटत हस? हाँ। त कोन ला बांटत हस चाय? ये दे आहे भाई के शादी होत हे, चौथिया हे। चौथी, कतेक झन आहे चौथिया लगभग? चौथिया में लगभग आहे 30-50 झन आहे। 30-50 झन आहे। हाँ। त चाय बांटत हस? हाँ। त लाल के चाय कि सफेद के चाय? लाले के बांटत हन। लाल के ना? हाँ, ये दे देख ना चाय ला। हाँ, हाँ, बढ़िया हे। लाल के चाय के दे। हाँ। एक नंबर के गरमे गरम। हाँ। हाँ। दिन भेंट के जेन कार्यक्रम रहिस संगवारी हो, तेन बढ़िया संपन्न हो गे। आप मन देख सकत ह, दूनों पक्ष के समधिन मन एक जगह सकलाए हे, सबके माथा म गुलाल लगे हवय, सुंदर नोनी पर्रा धरे हवय, अउ जेन समधिन भेंट के कार्यक्रम रहिस, वो संपन्न हो गे। नोनी समधिन भेंट। लाइन से दोनों तरफ के समधिन हाँ। समधिन भेंट हो गया, हाँ। समधिन भेंट हो गया। हाँ। हाँ। वो तरफ के समधिन हो, ये तरफ आ जाओ, लाइन से खड़ा हो जाओ, बढ़िया। ये तरफ आओ। का साग बांटत हे जी, सगा? एक बकरा हे, बकरा हमर बोकरा साग में चलथे। हाँ। आओ। ये हमर गोंड़ी रीति परंपरा जो हेवय ना, हाँ। आथन बरात ले देथन हम। हाँ। तो ये तो पोरसत हन बांटा सगा मन बोकरा साग। हे आहे चौथिया। हाँ। ई मन ला पोरसत हन। हाँ, का साग पोरसत हे? बोकरा, बोकरा। सब बने बने? हाँ, बने बने बाबू। का नाम हे आप मन के? मैं रामकृष्ण मरावी गा। अच्छा, तभी शादी में आए? हाँ, बिहाव में आए गा। बिहाव में आए? बिहाव में आए। हाँ, कौन गाँव ले आए? मैं अपन कंचनपुर आए गा। कंचनपुर ले आए। एक गाँव कति बर होथे कंचनपुर ह? यह लगथे लगभग मतलब पथरिया ले 10-15 किलोमीटर हमर गाँव कंचनपुर पड़थे। हाँ। एती पूरा कोती रोड में मतलब 15-20 किलोमीटर एती बर झिलका, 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 हाँ। झिलका। हाँ, हाँ। हाँ। का नाम हे जी आप मन के? मोर राम धुरन आए गा। हाँ, बढ़िया लगत हे। हाँ, बढ़िया लगत हे। त का साग खात हस अभी? हाँ। अभी खावत हंव अपन, मोर घर के शादी हे। हाँ। हाँ। हाँ, मोर छोटे भाई के शादी हे, तेखर सेती ये देखे, ये दे। बकरा खात। हाँ, बकरा खात हंव, ये दे पूड़ी खात हंव, हाँ। दाल खात हंव। हाँ। हाँ, सभी चीज हे। सभी चीज हे। हाँ, हाँ। हाँ। चौथिया हे ते नोनी बढ़िया संगवारी हो, आप मन देख सकत ह, सुंदर कइसे लाइन से बढ़िया बैठे, सुंदर सब झन खाना खावत हे। का साग खात हस भौजी? दार खाथन, गोभी खाथन, आलू बोकरा। हाँ, आलू बोकरा। हाँ। का साग खात हस? दार भात, आलू बोकरा। दार भात, आलू बोकरा। का नाम हे गुड्डू आप मन के? नहीं जाना होगा। नहीं जाना? नहीं जाना? का नाम चला? नहीं जाना? नहीं जाना होगा। अब कतका पढ़े हे? नहीं पढ़े होगा कहीं। एको नहीं पढ़े? हाँ, हाँ। हाँ, पढ़ाई नहीं कर, पढ़ाई दे मन। हाँ, तो का खात हस अभी? आलू चना खात हंव। अउ? अउ का, गन्ना खात हंव। अउ का खात हस? टुकनी का हे, झउआ के? रोटी हरे, रोटी हे दे। वो तो सुहारी असन दिखथे जी। रोटी का, ही रोटी कथे मतलब। हाँ, ही रोटी कथे ना। हाँ, हाँ। ये दे बिहाव में आए हन। हाँ। ये दे खात हन गा। हाँ। हाँ। काखर बिहाव में बाबू? काखर बिहाव में आए? हमर साय कथे गा। हाँ। नहीं जाना, नाम ला पता नहीं हे। अब कौन गाँव ला हे? हैं? कौन गाँव ला हे? नहीं जानो गा, नाम ला जानो गाँव के। कुछ नहीं जानो। नाम गाँव नहीं जानो, और कने पूछ। बिना नाम गाँव के फुटपाथ पर ढुलत हूँ कि हाँ, दे। बहुत बहुत धन्यवाद सब कुटुंब मन ला। अच्छा, मोर भाई के, मोर घर के, सबके जितना भी आए हवय, सबके मतलब, हाँ, झिलगा म आज बैठे हंव, जितना भी हवय, अउ मतलब खाना खाए बर आवत हवय, जितना भी होवय, हाँ। जो भी होवय, दू बकरा, हाँ, दू बकरा, हाँ। करे हंव, हाँ। भाई बर। हाँ। बस। का नाम हे गुड्डू तोर? यश कुमार यादव। कतका पढ़थस छोटू? छठवीं। छठवीं पढ़थस? हाँ। कोन गांव पढ़थस? पुटपुरा। अउ इहाँ झिलगा में कहाँ से कहाँ तक स्कूल हे? पहली से पाँचवीं तक। पहली से पाँचवीं तक ही? हाँ। अउ उहाँ ला कहाँ तक ही, जइसे जाथस पुटपुरा पढ़े बर त? पहली से आठवीं। पहली से आठवीं उहाँ ला हे? हाँ, अउ खाना मिलथे खाए बर बढ़िया? ना। नहीं मिले? ना। प्राइवेट में पढ़थस का? हाँ। अच्छा। तोर का नाम हे गुड्डू? अंकित यादव। कतका पढ़थस? चौथी। झिलगा म? हाँ। अउ खाना मिलथे? का का देथे खाए बर? बरी आलू। सोयाबीन के? गोभी, हाँ। आलू। गोभी आलू? अउ मीठा, नमकीन, हफ्ता म? हाँ। नहीं मिले? तोर का नाम हे गुड्डू? संदीप मरावी। अउ कतका पढ़थस? सातवीं। अउ तोर पापा का नाम हे तउआ? विदेशी मरावी। अउ तोर अम्मा के? सविता मरावी। हाँ, त कोन गाँव पढ़थस तैं ह? कुकुसदा। कुकुसदा म पढ़थस? हाँ। तैं शादी म आए हस? हाँ। गाँव म? झिलगा म? हाँ। अउ तोर गाल म कइसे लाल लाल लग गे जी, ए दे? बुक दे हे। कोन बुक गिस हे? ए आयुष अउ का कहिथे? येसु। हाँ। संगवारी हो, दया शंकर के सुग्घर बिहाव के दर्शन कइसे लगिस, कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म हमन झिलगा गांव के दूसरा फेर भाग ला, पूरा झिलगा गांव के जेन पारा, बस्ती, गली, मोहल्ला के दर्शन कराबो। त संगवारी सुग्घर हमर संग बने रहा। संगवारी मन, जय जोहार, जय छत्तीसगढ़। खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो सुग्घर देखत रहो।